कि एंग्है सामने चाला आयो रई, अरा ख़ेक्खन चोदचकी रई और आशीर्वाद चिआ लगी रई कि एंग्है शरीर नू हुरमी रोग दुख, हुरमी चीज तारकोटी मना लगी रई। इन्द्रिम प्रकार की कुछ भी गड़बड़ सड़बड़ हुरमी तारकोटी मना लगी रई। और धीरे धीरे चाला आयो गही आशीर्वाद एंग्है शरीर नू, एंग्है शरीर नू प्रवेश नना लगी, कोरआ लगी रई, अन्ने अनुभव नना। धर्मेस चाला आयो एंग्है शरीर नू कोरआ लगी रअस और एंग्है पूरा शरीर शुद्ध और पवित्र नना लगी रअस और एंग्है भितरे जो मन रई आदे बिल्कुल शांत, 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 शांत नना लगी रअस। अन्ने अनुभव नना। एंग्है एकदम रिलैक्स, एकदम ठंडा मना काला। नीकिम निंगन केबोर अन्नु हूँ खीस खोप मल मन्ना रई। निंगन पड़कोर अन्नु हूँ निंगा गे, एंगा गे खीस खोप नन्ना मल्ला, एकदम शांत रअना रई, शांत रअना रई। एन शांत रओन तो एंग्है एड़पा पल्ली हूँ शांत रओ। एन शांत रओन तो एंग्है ख़द्द ख़र्रर हूँ शांत रओर। एन शांत रओन तो एंग्है आलस हूँ, एंग्है आली हूँ शांत रओर। एकदम एन सरना अड्डा नू बरआ लगदन, रोज पूजा पाठ नना लगदन, अन्नु हूँ एंग्है एड़पा नू किसी प्रकार की शांति मल बरआ लगी रई। एंग्है जिया नू शांति मल बरआ लगी रई, एंग्है जिया नू दव मल मना लगी रई। इदी की कारण एन सरना आयो गुसन, सरना अड्डा नू बरअर की सही तौर नू सरना गे समर्पित मल मना लगदन। लेकिन सबसे पहले एंगा गे खुद गे समर्पित मनर की चाला आयोस ती एन गोहरारदन कि एंग्है शरीर नू जिस प्रकार से प्रवेश मना लगदन, शांत नना चिआ। और ई शांति गही रूप नू नाम एकदम प्रेम और प्रेम और प्रेम और प्रेम रूप मन्नुम कालोत। नेकन हूँ खीस खोप, नेकन हूँ किसी प्रकार की आलोचना शिकायत नू मल फसरकत रओत। सप्ताह नू नाम ओन सप्ताह ही 7 दिन की जो मनी 6 रोज नाम काम ननोत और उन्दुल धर्मेस गही अड्डा नू बरअर की पवित्र मनोत, शुद्ध मनोत, एन्देरगे मन रई। आ मन नू हूँ बहुत सारे गंदगी बरई, बहुत सारे गंदगी बरई। आ गंदगी नोड़आ गे उन्दुल सप्ताह नू धर्मेस गही अड्डा नू, चाला गही अड्डा नू बरअर की नोड़ना रई, माले भितरे, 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 भितरे गंदगी, गंदगी नींदो कालो और आ गंदगी नमन चाहते हुए भी एकता मना मल चिओ, चाहते हुए भी नमन विकास मना मल चिओ, चाहते हुए भी नमन संगठित मल नना चिओ, चाहते हुए नम्है एड़पा नू पवित्रता, नम्है एड़पा नू प्रेम, एड़पा नू एक दूसरेरिन आदर सत्कार नना मल चिओ, एन्ने महसूस नना। एन इन्द्रिइम भी मनो अन्नु हूँ बिफे गही उल्ला नू एन चाला अड्डा नू बरओन, 6 दिन बहुत मेहनत से काम ननोन, फालतू शिकायत, निंदा, अनाप शनाप, उल्टा काम, सुल्टा काम, नेखय कत्था गुट्ठिन मल मेनोन, लगातार एन एड़पा नू अपना पैसा कमबअना गे, अपना धन दौलत कमबअना गे, एंग्है ख़द्द ख़र्रर एकासे दव रओर, एंग्है ख़द्द ख़र्रर एकासे बढ़िया रओर, अदिगे काम ननोन और धन और दौलत और पूंजी बहुत सारे एंग्है एड़पा नू बरना चाहिए। और नम्है जो कमबअदत उल्ला माख़ा और धर्मेस गही नाम एख़ मूलिन मल काम नन्दत और एख़ मूलिन धन मल कमबअदत, से ले नम्है जो धन दौलत रुपया रई अदिन हुरमिन शैतान आद ले हुई, शैतान तरा जादे खर्चा मनी काली, शैतान तरा आद उल्टा सीधा तरा चेल काली, से ले इन्नन ती नमा गे विश्वास रअना रई, नन्ना रई कि नाम चाला अड्डा नू दो सप्ताह नू बरना रई और दव लेखा नमा गे आयो गुसन लगना रई कि हम यहाँ प्रवेश मना लगी रई, पुरा लगी रई और बिल्कुल भी एंग्है एड़पा नू भी दव लेखा मना लगी रई और एंग्है ख़द्दर हूँ अच्छा मेना लगनर। एंग्है एड़पा नू धन और दौलत और सुख और शांति बहुत बढ़िया मना लगी। एंग्है परिवार नीम होरमम बढ़िया से रअदम, एक दूसरेरिन इज्जत नन्दन, एंगदस इज्जत नन्दस, एंगदसिन एन इज्जत ननोन, एंग्है आली एंगहन इज्जत नना लगी रई। इस प्रकार की एड़पा गे दव, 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 दव माहौल कमओ, दव, दव नाम सोचो, दव, दव कछनखरओ, दव, दव व्यवहार ननो तो दव, दव नाम इन्ना ई सरना अड्डा नू बरचका आद नू सही नू एन एकदम दव, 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 दव मन्नुम कालोन, दव, दव, दव कछनखरनुम कालोन, दव, दव सोचनुम कालोन। नेख़य प्रति ही ईर्ष्या ना द्वेष मला, नाम खाली इसन सप्ताह नू उन्दुल बरओत और 6 दिन लगातार मेहनत ननोत और नमा गे पैसा, धन, दौलत, सुख, शांति, प्रेम, संगठन, हुरमी चीज नम्है चाला टोंका नुम रई, इदिन पूरा विश्वास नना और पूरा समाजन हूँ संदेश चिआ और इदिन अख़ता होरमारिन इन्ना चाला अड्डा नू ना बरआ लगदत और बरआ लगनर और नेकिम हिसंगा नना लगनर, नेकिम पड़गा लगनर, आर संगे हूँ खीस खोप नन्ना मल्ला। आरिन हूँ नम्है समाजन एसआ गे, नम्है समाजन तोड़आ गे, नम्है समाजन तहस नहस नना गे, नम्है सरना धरमन खतम नना गे बहुत सारे साजिश नंजर, बहुत सारे शिकायत नंजर, बहुत सारे उल्टा सीधा बआ बअर की नम्है जो मान बरनर आर गही दिमाग नू ओक्ताचर चिच्चर की सरना अड्डन केरकर गही बाद नू मुक्कर गही मारग अरगना चाहिए। और इस टाइप की बहुत सारे उल्टा सीधा बआ बअर की, बआ बअर की, बआ बअर की नम्है सरना के प्रति बहुत नफरत पैदा नंजर चिच्चर। से ले नाम इसन बरआ लगदत, सरना अड्डन बरआ लगदत, तो नमा गे अख़ना रई कि नीकिम पड़गा लगनर, चाहे निंग्है एड़पा ता हिकदस, चाहे निंग्है कोहा हिकदस, चाहे छोटका हिकदस, चाहे निम्बस हिकदस, चाहे निंग्है आसपास ता नीकिम हिकनर, चाहे नैगर हिकनर, चाहे पनभनर हिकनर, चाहे महतोर हिकनर, नीकिम भी पड़गा लगनर, हिसंगा पुटंगा नना लगनर या खीस खोप नना लगनर, अन्नु हूँ निंगा गे शांत रअना रई, एकदम शांत, शांत। आर गे उल्टा सीधा जवाब हूँ मल्ला चिअना, आर गे चिअना रई तो निंग्है कत्था तरा विवाद पैदा मल मनो, एन्ने टाइप गे आर गे उत्तर चिअना रई। विवाद मन्ना वाला कोई शब्द अमको होया। एन सरना धरम मनु वाला, चाला अड्डा नू बरओ वाला, होरमार गे जियन एन चाहदन कि शांत, एकदम शांत और शांत, सही रूप नू एकदम शांत और शांत रअर की एकदम दव लेखा नम्है समाजन ख़ोंड़ओत। जब तक नाम शांत मल रओत, तब तक ख़ोंड़ना की कत्था कछनखरना या तेंगना बअना बिल्कुल बेकार हिको। से ले नाम शांत, एकदम शांत मना। शांत मना कला और सामने सरना आयो, नेरा सरना आयो, कोरआ लगी रई एंग्है शरीर नू कोरआ लगी, प्रवेश मना लगी और एंगा शांत नना लगी, शांत नना लगी। धीरे, धीरे, धीरे ख़न्नन खोलला और ख़ेक्खा थोड़ा सा चोदा इस टाइप की हल्का, हल्का। आगे थोड़ा सा रखना। तो एकासे लग्गी मइय्याँ? कैसा लागलो? अच्छा लगा। अच्छा लगा। बहुत दव लग्गी। हैं? नहीं लागलो? बहुत बढ़िया। बढ़िया लागलो। तो नमक से? बढ़िया लग्गी। होरमर गे दव ले लग्गी मला? नीकिम गा झूठ मल कछनखरआ लगदर। नेका गे दव ले मल लग्गा लगी या मतलब इया ती कोई फायदा मल मना लगी तो अदगी हूँ अलग हनी तरीका रई। इन्ना नाम सरना अड्डन बरआ लगदत तो नम्है